This song by Ed Sheeran and Arijit Singh, what a banger. But as an Indian, I felt Arijit's verse ended way too soon. But what if it was a bit longer? So I couldn't stop myself. I parked my car, wrote 4 extra lines for his part, and here's how it sounds. पलका उठावे ते हनेरे घट दे उंगला छुपा के तू धनक फिर दी कि वे रब ने तो नेड़ा उते नीलम जड़े चम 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 के सितारे वर्गी दुनिया नु काया तेरी सोनी लगदी पर मैनू रूह तेरी सोना लगदी तेरे नाल तेरी जवा रोशनी चले दिल भी जमाने दे तू रोशन करे के ना मुझे बस कह जाने दे जो दिल